रसूलिहिल करीम। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। फ़तलक़्क़ा आदमु मिन रब्बिहि कलिमातिन फ़ताब अलैहि इन्नहु हुवत-तव्वाबुर-रहीम। क़ुल अहबितू मिन्हा जमीअन फ़इम्मा यअतियन्नकुम मिन्नी हुदन फ़मन तबिअ हुदाय फ़ला ख़ौफ़ुन अलैहिम वला हुम यहज़नून वल्लज़ीन कफ़रू वकज़्ज़बू बिआयातिना उलाइका अस्हाबुन्नार हुम फ़ीहा ख़ालिदून। सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम। दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व सनदना व हबीबना व मौलाना मुहम्मदनिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व बारिक व सल्लिम अलैहि बिअददि कुल्लि मालूमिन लक दाइमन अबदा। अल्लाह तबारक व तआला जा तव्हां असांजे मथां अहिड़ा घणा करम ऐं एहसान आहिनि जो अल्लाह रब्बे ज़ुल जलाल तव्हां असांखे मग़रिब जी निमाज़ बाजमात नसीब फ़रमाई ऐं उनखां पोइ क़ुरान पाक जे हिन बाबरकत दर्स क़ुरान जे महफ़िल में वेहण जी तौफ़ीक़ इनायत फ़रमाई। गुज़िरियल आयतुनि में अल्लाह तबारक व तआला आदम अलैहिस्सलातु वस्सलाम जे लग़्ज़श खे बयानु फ़रमायो ऐं उन सां गॾोगॾु जन्नत मां ज़मीन जी तरफ़ लही वञण जो हुकुम नाज़िल कयो, उन जो बयान बि फ़रमायो हो। त पोइ अॼोकिन आयतुनि में अल्लाह तबारक व तआला इन ई निस्बत सां आदम अलैहिस्सलातु वस्सलाम जॾहिं पंहिंजे इन ई भुल ऐं वेसर ते इंसानी फितरत जे एतबार सां पशेमान थियो, अल्लाह तबारक व तआला जे तरफ़ तौबा ऐं ताइब थियण जो इरादो ऐं पक्को पुख़्तो पह कयो। अल्लाह तबारक व तआला आदम अलैहिस्सलाम खे कुझु कलिमात सेखारिया तौबा जा, इन जो बयान आहे। ज़ाहिर आहे जॾहिं अल्लाह तबारक व तआला आदम अलैहिस्सलाम खे ज़मीन जी तरफ़ लही वञण जो हुकुम फ़रमायो त लही वञो हेठि ज़मीन जे तरफ़। उते आदम जो औलाद हिक ॿिए जो दुश्मन हूंदो ऐं जन्नत मां निकिरो ज़मीन जे तरफ़ वञो, ॼण त इहो सज़ा तौर ते हो। जन्नत में जेके तव्हांखे नेमतूं मिलनि पियूं उहे मुफ़्त में बिना महिनत जे, खाधो पीतो जो कुझु नेमतूं हुयूं उहे वेठे पिया खाओ। हाणे ज़मीन में थोरी वञी पंहिंजी हिमत कंदव, पंहिंजी महिनत कंदव, इन पंहिंजे महिनत सां तव्हांखे सभु कुझु मिलंदो ऐं तव्हांजो औलाद बि हिक ॿिए जो दुश्मन हूंदो। पीउ माउ जे लाइ औलाद जो हिक ॿिए सां विढ़णु, दुश्मनी करणु, इहा ॾाढी ॾुखाईंदड़ शइ आहे। ॼण त इहे सज़ा तौर ते अल्लाह ताला आदम अलैहिस्सलाम खे ॿुधायूं ॻाल्हियूं ऐं हिक तरफ़ खां ॼण त बाख़बर करणु बि हो। आदम तुंहिंजे औलाद में अॻिते हली करे जॾहिं वधंदी औलाद घणी थींदी, पोइ इख़्तिलाफ़ पैदा थींदो। मतां औलाद जे इख़्तिलाफ़ जे वर चढ़ी वञो ऐं मां रब खे विसारे छॾियो। इहे ॻाल्हियूं बि थींदियूं रहंदियूं, पर पुख़्ता थी करे इंतिहाई सब्र ऐं इस्तिक़ामत सां अल्लाह तबारक व तआला जे ज़ात सां तवजो ॻंढींदा अचिजो। इहे सभु शयूं तव्हांजे फितरी आहिनि, आर्ज़ी आहिनि, ख़तमु थी वेंदियूं। त पोइ हाणे आदम अलैहिस्सलाम जॾहिं ज़मीन जे तरफ़ आयो त उलमा मुहद्दिसीन लिखियो आहे त आदम अलैहिस्सलाम चूंकि पहिरियों इंसान हो, ज़मीन ते आदम अलैहिस्सलाम खां पहिरियां त माण्हू कोन आहे। जिन खे ॾिसे हा त उहे पंहिंजे कमनि कोताहिनि ते कीअं था अल्लाह ताला खां माफ़ी वठनि, जो उन्हनि खे ॾिसी करे सिखे हा। कोई माण्हू कोन हो, कोई माण्हू कोन हो। कीअं उहे लफ़्ज़ चए, कहिड़ा लफ़्ज़ चए, माफ़ी कहिड़नि अल्फाज़नि सां घुरे, अल्लाह ताला जे आॾो आजिज़ थिए, माफ़ी वठे त कीअं थिए। पहिरियों इंसान हो। अल्लाह तबारक व तआला जॾहिं आदम अलैहिस्सलातु वस्सलाम जे इन पशेमानी खे जॾहिं ॾिठो तॾहिं रब तबारक व तआला आदम अलैहिस्सलाम खे उहे अल्फाज़ सेखारिया। अल्लाह तबारक व तआला जी रहमत ॼण त आदम अलैहिस्सलाम जे तरफ़ मुतवजे थी त आदम पंहिंजे कमीअ ते, पंहिंजे लफ़्ज़ ते, पंहिंजे वेसर, पंहिंजे भुल ते पशेमान थियो आहे। कुझु लफ़्ज़ चवणु थो चाहे पर ज़बान साथ नथी ॾेसि त कहिड़ा लफ़्ज़ चए। दिलि कोन थी ज़बान जी रहनुमाई करे सघे त खणी उहे लफ़्ज़ दिलि मां निकिरंसि, ज़बान चई वठे। पर अल्लाह ताला त ॼाणे पियो न जेको राज़नि जो राणो आहे। अल्लाह ताला उहे अल्फाज़ सेखारियसि, रब्बना ज़लमना अनफुसना
वइल्लम तग़फ़िर लना व तरहमना लनकुनन्ना मिनल ख़ासिरीन। अल्लाह ताला लफ़्ज़ सेखारिया। जॾहिं आदम अलैहिस्सलाम अल्लाह से फरमाए थो फ़तलक़्क़ा आदम मिन रब्बिही, जॾहिं आदम अलैहिस्सलाम पंहिंजे रब तबारक व तआला जे तरफ़ खां उहे कलमात सिखी वरिता जेके अल्लाह ताला सेखारिया। पोइ फ़ताब अलैहि, पोइ अल्लाह तबारक व तआला खां पंहिंजे इन इहे लफ़्ज़ ते तौबा ताइब थियो, माफ़ी वरितई। इन्नहु हुव तव्वाबुर रहीम। क़ुरान तो फरमाए त पोइ अल्लाह उहा ज़ात आहे तौबा क़बूल कंदड़ बि आहे, रहम कंदड़ बि आहे। अल्लाह तबारक व तआला खां सवाइ हिन दुनिया में को बि इंसान जो ख़ैर ख़्वाह कोन्हे। रब तबारक व तआला जेकॾहिं इंसान खे कंहिं ग़लतीअ ते सज़ा बि ॾिए थो, उन में बि रब जी शफ़क़त मोहबत आहे, उन में बि रब जो प्यार आहे। अल्लाह ताला उम्मत मुहम्मदीअ जे कंहिं बि माण्हूअ खे जहन्नम में ॾिसणु नथो चाहे। अल्लाह पाक पंहिंजे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे उम्मत खे पंहिंजे नबीअ सां गॾु जन्नत में ॾिसणु थो चाहे। पर इंसान पोइ जेकॾहिं नाफ़रमान थी वेंदा त पोइ नाफ़रमानी जे करे कॾहिं कॾहिं सज़ा त हलकड़ी ॾिबी आहे न। जीअं इहो गुनाह न करे, जीअं कोताही न करे, पोइ कॾहिं कॾहिं अबे जे आॾो को औलाद में नाफ़रमानी कंदो आहे, थोरी घणी ग़लती कंदो आहे, पोइ अबो जेकॾहिं हुनखे सज़ा ॾे हल्की फुल्की त दुनिया चवंदी त हे ज़ालिम आहे। न, पोइ इन जे सज़ा जे दौरान बि इन जे दिलि में शफ़क़त आहे। मार जे दौरान मारे बि पियो, पर पोइ बि इन जे हथ में, इन जे अख में, इन जे दिलि में शफ़क़त आहे, मोहबत आहे। दिलि ते पथर रखी पियो चंबो हणे त इन जे करे तो हणास जीअं सुधरी पए। पर जे सुधरी वियो, सिखी वियो त सभु ॻाल्हियूं विसरी वेंदासीं, पाण खां बि अबे खां बि। अल्लाह तबारक व तआला इन अबे खां, इन अम्मा खां 70 भेरा मथे, बल्कि हज़ारों भेरा मथे पंहिंजे ॿारनि सां मोहबत रखंदो आहे, प्यारु रखंदो आहे। त पोइ हे पहिरियों आदम, पहिरियों इंसानु जॾहिं उन दिली तौर ते अल्लाह ताला जे तरफ़ मुतवजह थी करे पंहिंजी पिशेमानी ज़ाहिर कई त रब साईं मां तोखां माफ़ी वठणु थो चाहियां, पर उहे लफ़्ज़ मूंखे नथा मिलनि, कहिड़नि लफ़्ज़नि सां तोखे सॼां। अल्लाह ताला उहे लफ़्ज़ सेखारिया। उलमा मुहद्दिसीन लिखियो आहे त अल्फाज़ क़ुरान पाक में अचनि था, जॾहिं को माण्हू गुनाहगार थी पवे, लग़्ज़श थी पवे, कोताही थी पवे त अल्लाह ताला खां कहिड़नि लफ़्ज़नि सां माफ़ी वठे। आदम अलैहिस्सलाम जा लफ़्ज़ क़ुरान पाक में लिखी करे उम्मत मुहम्मदीअ खे सेखारे वियो त रब्बना ज़लमना अनफुसना व इल्लम तग़फ़िर लना व तरहमना लनकुनन्ना मिनल ख़ासिरीन। चवंदा कयो जॾहिं कोताही थी वञेव त इनफ़रादी तौर ते जेकॾहिं को ॾोह थी वञेव तन्हाईअ जो, रब्बी इन्नी ज़लमतु नफ़्सी फ़ग़फ़िर ली, इहे लफ़्ज़ चवंदा कयो। अञा जेकॾहिं को अहिड़ो कोताही थी पई आहे रूहानी अमली तौर ते, ला इलाहा इल्ला अंत सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन, यूनुस अलैहिस्सलाम जा लफ़्ज़ क़ुरान पाक चिटनि लफ़्ज़नि में लिखी करे ॾिना तरबियत तौर ते, त ईअं कंदा कयो। त पोइ आदम अलैहिस्सलाम जॾहिं अल्लाह तबारक व तआला जे ज़ात जे आॾो इहे अल्फाज़ पढ़िया, तॾहिं रब तबारक व तआला महिरबानी फरमाई, आदम अलैहिस्सलाम जी तौबा क़बूल फरमाई। हाणे जॾहिं तौबा क़बूल थी पई त जेका सज़ा मिली कोताहीअ जी, नऊज़ बिल्लाह, लग़्ज़श जी, वेसर जी, त जन्नत मां निकिरी वञो, लही वञो हेठि ज़मीन जे तरफ़ वञो, त हाणे उहा सज़ा त माफ़ु थिए न। अब ईअं न, जॾहिं माफ़ी मिलंदी आहे त पोइ सज़ा जेका हूंदी आहे उहा माफ़ु थी वञे। पर अल्लाह तबारक व तआला उन साॻे हुक्म खे बरक़रार रखियो, क़ुलना इहबितू मिन्ना जमीअन बादुकुम लिबादिन अदुव्व। इहे अल्फाज़ पहिरियां फरमाया, पोइ हाणे अल्लाह तबारक व तआला फरमायो त क़ुलना इहबितू मिन्ना जमीअन फ़इम्मा यअतियन्नकुम मिन्नी हुदन। लही वञो हेठि सभु जो सभु, आदम तुंहिंजो औलाद, तूं, तुंहिंजी घरवारी, सभु जो सभु, शैतान बि हुन, इब्लीस बि हुते, लहो लहो सभु लही वञो। फ़इम्मा यअतियन्नकुम मिन्नी हुदन, पोइ यादि रखो पहिरियां जेको तव्हांखे हुकुम हुयो न, उहो सज़ा तौर ते हो। तव्हां खां भुल छो थी, न थिए हा न, सज़ा हुई त जन्नत मां निकिरी वञो, ज़मीन जी तरफ़ वञो। हाणे साॻियो ई हुकुम बरक़रार रखूं था हिकमत जे तौर ते, तव्हांखे ज़मीन ते रहणो आहे। उन में असां जूं हज़ारे हिकमतूं आहिनि। छो त आदम अलैहिस्सलाम जे पैदा करण वक़्तु ई अल्लाह तबारक व तआला फ़रिश्तनि जे आॾो इहे अल्फाज़ फरमाया, इन्नी जाइलुन फिल अर्ज़ ख़लीफ़ा, मां ज़मीन में पंहिंजो ख़लीफ़ो नाइब थो बनायां। त ॼण त अल्लाह तबारक व तआला जे हिकमत ऐं मंशा मुताबिक़ आरज़ी तौर ते जन्नत में रहाइश ॾिनी वई। पोइ वरी अल्लाह ताला पंहिंजे उन ई मुकमल
इरादे तौर ते जेको अल्लाह ताला जो इरादो हिकमतुनि सां भरियल हो त ज़मीन ते आदम अलैहिस्सलाम खे ख़लीफ़ो बनाईंदुसि, ज़मीन में रहंदो, उनजो औलाद बि उनजूं ज़रूरतूं बि उते ज़मीन ते हूंदियूं। उन इहे इरादे जी तकमील लाइ अल्लाह ताला साॻे हुक्म खे बरक़रार रखी करे फ़रमायो त ज़मीन ते वञी करे रहो। पोइ तालीम तौर ते अल्लाह ताला फ़रमायो ॿुधो इम्मा यातियन्नकुम मिन्नी हुदन, तव्हां वटि वक़्फ़े वक़्फ़े सां मुंहिंजे तरफ़ खां पैगाम ईंदा, काई बि हिदायत मुंहिंजे तरफ़ खां जेकॾहिं अची वञे न त पोइ उनखे फ़मन तबिया हुदाय, जेको बि तव्हां मां मुंहिंजे उन हिदायत खे चंबड़ी पवंदो फला ख़ौफ़ुन अलैहिम वला हुम यहज़नून, उनखे न के ख़ौफ़ हूंदो क़यामत क़ब्र हिसाब महशर जो, न के वरी को ग़म हूंदुसि, दुनिया जी का नेमत का ज़रूरत उनखे न मिली हुजे त उन ते को कंहिं बि क़िस्म जो ॾुख का परेशानी को ग़म बि न हूंदुसि, न गुज़िरियल ज़माने जो को ॾुख हूंदुसि, न ईंदड़ क़ब्र क़यामत हिसाब किताब जो को उनखे ख़ौफ़ हूंदो। उन माण्हूअ खे इहे ॿई शयूं नसीब थींदियूं, ख़ौफ़ ऐं ख़तरे खां आज़ादी उनखे नसीब थींदी जेको मुंहिंजे हिदायत जी ताबेदारी कंदो। मुंहिंजे तरफ़ खां जेका तालीम मिलेव उनखे चंबड़ी पवंदो, चंबड़ी पवंदव त पोइ इहे ॿ तव्हांखे भलायूं मिलंदियूं, कोई ख़ौफ़ कोई ग़म तव्हांखे न मिलंदो। पर पोइ वल्लज़ीन कफ़रू वकज़्ज़बू बिआयातिना, जेको न इनकार करे वियो असांजे तरफ़ खां मोकिलियल पैगाम जो ऐं उनखे कूड़ो भायईं, असांजे तरफ़ खां जेका आयत का निशानी काई तालीम आई उनखे जेकॾहिं न कूड़ो चयो त उलाइका असहाबुन नार, उहे वरी बाहि वारा थींदा, हुम फ़ीहा ख़ालिदून, इहे बाहि में हमेशह रहंदा। हाणे अल्लाह तबारक व तआला ॼण त आदम अलैहिस्सलाम खे इन लफ़्ज़नि सां इहा तालीम बि ॾेई छॾी त तव्हांजी मुस्तक़िल रहाइश ज़मीन ते थींदी, उहा ज़मीन वारी मुस्तक़िल बि आरज़ी मुस्तक़िल आहे, अहिड़ी जो हमेशह कोई न रहंदो, पंहिंजे वक़्त ते वरी उनजो दम परवाज़ थींदो, वरी ज़मीन जे अंदरि वेंदो, वरी वक़्त ते उन ज़मीन मां बि कढंदासीं, माशर जे मैदान में ईंदो, वरी वक़्त ते या त जन्नत या त जहन्नम। पोइ इहो फ़रमाए छॾे त असांजे तरफ़ खां जेका तालीम तव्हां ॾे अचे उन तालीम खे चंबड़ी पहुचो, जेको चंबड़ंदो त ॿ इनाम ॾींदोमांसि, काई नेमत उनखे न मिली आहे, हथ मां निकिरी वई, ज़ाया थी वई, ख़तमु थी वई, उन ते कंहिं बि क़िस्म जो को ग़म न हूंदुसि, कोई फ़िक्र न हूंदुसि, ऐं मुस्तक़बिल में क़यामत क़ब्र हिसाब किताब जो कोई इनखे ख़ौफ़ बि न हूंदो। अल्लाह ताला जे तालीम खे जेको चंबड़ी पियो था, हितां सम्झ में आयो त दुनिया जे अंदरि जेके माण्हू हिदायत वारे रस्ते ते अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जी तरफ़ खां ॾिनल तालीम खे चंबड़ी करे हलनि था, उन्हनि माण्हुनि खे दुनिया में कंहिं बि क़िस्म जो को ग़म को ख़ौफ़ ख़तरो कोन्हे। बाक़ी हीअ सॼी ज़िंदगी सूरनि दर्दनि ग़मनि सां भरियल आहे, को बि माण्हू ॾुख सूर खां वांदो कोन्हे, जंहिंजो जेतिरो पैसो ॾोकड़ जाइदाद मिल्कियत वॾी उन जा सूर दर्द बि वॾा, जेको जेतिरो ग़रीब उन जा सूर दर्द बि ओतिरा नंढा, जंहिं वटि जेतिरो पैसो घणो उनजो ओतिरो हिसाब बि सख़्तु, जंहिं वटि जेतिरो पैसो थोरो उनजो ओतिरो हिसाब बि आसान। वांदो केर बि कोन्हे, पंहिंजे पंहिंजे हैसियत जे आधार ते आज़माइशूं ॾुख सूर सभु कंहिं ते अचनि था। पोइ उहे माण्हू जेके अल्लाह ताला जे ज़ात सां लव लॻाए छॾींदा आहिनि, मुहबत करे छॾींदा आहिनि, अल्लाह तबारक व ताला जे ज़ात सां पंहिंजो ताल्लुक़ ॻंढे छॾींदा आहिनि, गोया के पंहिंजी ख़्वाहिश का बि न रखंदा आहिनि, बसि अल्लाह जे रज़ा ते राज़ी रहंदा। अल्लाह साईं जेकॾहिं तो ॾुख ॾिनो न मां तोसां ॾुख में बि राज़ी, घुरंदा कोन अथसि, पर जे ॾिनो अथई त पोइ हिन सां बि तोसां राज़ी। पोइ उहे ग़म ॾुख कंहिं बि शइ ते न कंदा आहिनि, उहे इन्हनि शयुनि खां आज़ादु हूंदा आहिनि। बाक़ी फितरी तौर ते हर माण्हू खे ख़ौफ़ ख़तरो थींदो, जीअं मिसाल तौर ते हज़रत मूसा अलैहिस्सलाम फ़िरौन जे मुक़ाबले में उन वक़्तु जादूगर जॾहिं फ़िरौन मूसा अलैहिस्सलाम जे साम्हूं आंदा मुक़ाबिलो थियो त मूसा अलैहिस्सलाम पंहिंजी लठी उछलाई त नांग थी वियो, त उनखे हथु न पियो विझे, ला तख़ाफ़ी वला तहज़नी, न पियो हथु हुजे। अल्लाह तबारक व तआला फ़रमायुसि त परेशान न थी, इहो फितरी ख़ौफ़ आहे, उहो सभु कंहिंखे थिए थो। या मिसाल तौर ते बिजली आहे, बाहि आहे, उन में हथु कोई बि न विझंदो, ईअं कोन्हे त को नेक हुजे निमाज़ी हुजे त बिजलीअ में हथु वञी विझे, बाहि में हथु वञी विझे त उनखे बाहि कुझु न चए। इहे फितरी शयूं आहिनि, साड़ण जो कमु आहे। अल्लाह तबारक व तआला कॾहिं कॾहिं आदत जे ख़िलाफ़
उन्हनि शयुनि जो नुक़सानु इंसान खे न ॾिए तो रब तबारक व ताला जो उन इंसान जे हथ ते या करामत ॾेखारणु रब जो कमु आहे। बाक़ी बाहि में साड़णु इहो कमु रखियलु आहे। जेकॾहिं नथी साड़े त अलाह ताला जो हुकुम अथसि, उहा का करामत हूंदी बुज़ुर्ग जी या कंहिं नबीअ जो मौजूज़ो हूंदो, बाक़ी न त साड़ींदी। त बहरहाल फितरी ख़ौफ़ ख़तरा सभु कंहिंखे थींदा। अलाह जे ज़ात सां जंहिं तालुक़ ॻंढे छॾियो उनखे कंहिं बि क़िस्म जो ख़ौफ़ ख़तरो न थींदो। अलाह ताला इहे शयूं आदम अलैहिस्सलाम खे ॼण त सेखारे छॾियूं। पोइ हाणे हिननि आयतुनि जे अंदरि ज़ाहिरी तौर ते ॾिठोसीं त आदम अलैहिस्सलाम खे इब्तिदा में तौबा छण जे लाइ तौबा ताइब छण जे लाइ कलिमात न पिया अचनि, अलाह ताला सेखारिया। पोइ आदम अलैहिस्सलाम उन्हनि अल्फाज़नि खे वठी करे तौबा कई, अलाह ताला क़बूल फरमाई। पोइ ज़मीन ते रहण जो हुकुम बि ॾिनो साॻियो ई हिकमत तौर ते। पोइ वरी तलक़ीन बि फरमाई त मुंहिंजे तरफ़ खां हिदायत पैगाम को अची वञे त उनखे चंबड़ी पहुचो, जेको चंबड़ियो उनखे ख़ौफ़ ख़तरो न हूंदो, ऐं जेको न चंबड़ियो त उहो बाहि वारो थींदो, जहन्नम में रहंदो। ज़ाहिरी आयत जो ख़ुलासो इहो। पर गहरी नज़र सां ॾिठो थिए त अलाह तबारक व ताला ॼण त हिन क़ुर पाक जे अंदरि इन्हनि आयतुनि में तव्हां असांखे हिकिड़ो वॾो सबक़ु ॾिनो आहे। वॾो सबक़ु हीअ त सभ खां पहिरियां इंसानु ख़ता जो पुतलो आहे। चवंदा आहियूं काई ख़ता थी पवे, को गुनाह थी पवे त फ़ौरन तौबा कजे, फ़ौरन तौबा कजे, उन जे विच में विथी न विझिजे। पोइ तौबा जे लाइ वरी बुज़ुर्गनि 3 शर्त लिखिया आहिनि। पहिरें नंबर ते जेको गुनाह जेका कोताही थी वई आहे उन ते इंतिहाई शर्मसार हुजे, इंतिहाई शर्मसार हुजे, ग़मगीन हुजे, इंतिहाई अल्लाह ताला जे ज़ात ॾाढो शर्मिंदा हुजे त मूंखां इहो ॾोह न थिए या मूंखां छो थियो, शर्मसार थिए। ॿिए नंबर ते उन गुनाह खे बिल्कुलु छॾे ॾे, बिल्कुलु छॾे ॾे, वरी उन गुनाह जे वेझो न वञे, बिल्कुलु छॾे ॾे। ऐं 3 नंबर ते आइंदा कॾहिं बि उन गुनाह खे करण जे लाइ इरादो दिलि में न रखे, माना उन गुनाह खे आइंदा जे लाइ हमेशह हमेशह जे लाइ छॾण जो पको पाउ करे, पको आज़म रखे। इहे 3 शर्त हूंदा त पोइ चइबो तौबा पकी आहे। इन्हनि 3 शर्तनि मां को बि हिकिड़ो शर्त गुम हूंदो, शर्मसार न ईंदो अचे त बि इहा तौबा न चइबी। या शर्मिंदा त आहे पर गुनाह खे हमेशह हमेशह छॾण जो इरादो नथो रखे, तौबा तौबा बि करे थो, शर्मसार बि थिए थो, पर गुनाह छॾे नथो, इहा बि तौबा कोन्हे। कंदो थो अचे, गुनाह बि करे थो ऐं तौबा बि करे थो, इहा तौबा न ई मज़ाक़ आहे, ईअं न थींदो। ॼण त क़ुर पाक जे इन्हनि आयतुनि में अबे आदम अलैहिस्सलाम वारी तौबा खे बयानु करे औलाद खे सेखारियो त तव्हां खां जेकॾहिं कोताही थी वञे त पंहिंजे अबे वारो तरीक़ो अपनाइजो। इहा ई वॾी तालीम अलाह ताला इंसान खे सेखारे छॾी। ऐं इन सां गॾोगॾु ॿियो सबक़ु ही मिलियो त अलाह तबारक व ताला जे ॾिनल तालीम में इंसान खां जेकॾहिं का कोताही थी वञे त माफ़ी बि उन अलाह जे ज़ात खां वठिबी। माफ़ु करणु इहो अलाह ताला जे ज़ात जो कमु आहे, ऐं माने जी तौबा खे क़बूल करणु इहो अलाह ताला जे अख़्तियार में आहे। कंहिं पीर बुज़ुर्ग फ़क़ीर वलीअ जे हथ में कोन्हे। जीअं पुराणे ज़माने में यहूद नसारा पंहिंजे पीरनि वटि, पंहिंजे पादरनि वटि वञी करे कुझु हदियो ॾींदा हुआ, पोइ उहे वरी उन ते हथु घुमाए वरी चवंदा हुआ त चङो भला तुंहिंजी तौबा हाणे क़बूल थी, तोखे माफ़ी ॾेई छॾियमि। अॼु बि केतिरा ईअं जाइल वीचारा कंहिं पीरनि कंहिं फ़क़ीरनि वटि वञनि था, साईं मूंखां हेॾो थी विया आहिनि, ग़लती थी वयूं आहिनि, साईं हे बसि मुंहिंजो हदियो क़बूल पवे, मूंखे माफ़ी मिले, हल बाबा तुंहिंजी माफ़ी थी वई। हीअ आयतूं ॿुधाइनि थियूं त अलाह ताला जे ज़ात खां सवाइ माफ़ीअ जो अख़्तियार कंहिंखे बि कोन्हे। इहे सभु पंहिंजो पैसो बि विञाइनि था, पंहिंजी आख़िरत बि विञाइनि था, माना दुनिया बि पंहिंजी आख़िरत बि ॿई विञाइनि था, तबाह था कनि। जेके दुनिया में माफ़ु कनि था या जेके माफ़ी ॿियनि खां वठनि था, ॿिन्हिनि जी आख़िरत तबाह। क़ुर पाक सेखारे छॾियो अलाह तबारक व ताला खां सवाइ केर बि माफ़ु करण जो अख़्तियार नथो रखे। तौबा क़बूल करण जो अख़्तियार बि सिर्फ़ु अलाह ताला जे ज़ात खे आहे। हाणे पोइ रिवाज जे अंदरि ईंदो, हदीस पाक जे अंदरि अचे थो, इंसान जॾहिं तौबा ताइब थियण जी कोशिशि करे न त पोइ हरू भरू इहा ॻाल्हि कोन्हे त इंसानु वॾियूं रड़ियूं करे, रंभाट करे, बरड़ाहट करे वेठो, एॾो वॾो रोए, न। दिलि ई दिलि में जेकॾहिं शर्मसार आहे, दिलि ई दिलि में पको पहो थो करे त आईंदा ॾोह न कंदुसि, हमेशह हमेशह लाइ छॾे ॾिनो। अलाह ताला जा रुॻो हिन पके अज़म सां ख़ुदा जे ज़ात जा ॾो शर्मसार थी करे तौबा जा अल्फाज़ चवे
बंदे जे चवण में देर आहे, अल्लाह ताला खे माफ़ करण में देर कान लॻंदी आहे। पोइ मूसा अलैहिस्सलाम जे उन वाक़े में तव्हां बुज़ुर्गनि खां ॿुधो हूंदो त हिकिड़ो माण्हू हो, मूसा अलैहिस्सलाम जे दौर में बरसाति न पई वसे, अल्लाह ताला खां दुआऊं घुरियऊं, क़ौम सॼी मूसा अलैहिस्सलाम ॾे आई, मूसा अलैहिस्सलाम दुआ घुरी, सॼी क़ौम खे वठी करे अल्लाह ताला खे ॿाॾायो, अलाह साईं बरसाति वसे। अल्लाह ताला फरमायसि त मूसा तुंहिंजे क़ौम में हिकिड़ो गुनाहगार आहे, उनखे कढ त पोइ उनजे करे बरसाति नथी वसे। मूसा अलैहिस्सलाम ऐलान कयो भाई निकिरी वञे उहो जेको अहिड़े अहिड़े क़िस्म जो ॾोहारी आहे, निकिरी वञे उहो जंहिंजे करे बरसाति नथी वसे। हाणे उहो बंदो उन हुजूम जे अंदरि मौजूदु आहे, विझई चादर मथां, अल्लाह ताला खे ॿाॾाई, अल्लाह या अल्लाह मूंखे रुसवा न कर, अल्लाह से मां तौबा ताइब थो थियां, अल्लाह से आइंदा ॾोह न कंदुसि, पकी तौबा कई दिलि ई दिलि में। देरी उहा बरसाति वसणु शुरू थी वई। मूसा अलैहिस्सलाम वरी मुंहिंजा रब तो चयो त हुन माण्हूअ खे कढो, निकितो त केरु बि कोन, मींहुं बि वसियो, इहो कीअं? अल्लाह ताला फरमाए जंहिंजे करे न पियो वसायां उनजे करे ई त हाणे वसायो अथऊं। ईअं कीअं? चयो मूंखे ॿाॾाई, मूंखां माफ़ी वरितई, माफ़ी ॾिनीमांसि, तौबा क़बूल कयमि। मूसा अलैहिस्सलाम अर्ज़ु कयो त अल्लाह साईं मूंखे ॿुधाए भला उहो तुंहिंजो बानू कहिड़ो आहे जंहिंजे करे तूं बरसाति वसाई, प्यारो तुंहिंजो बानू थी पियो। हाणे अल्लाह साईं फरमायो जॾहिं ॾोहारी हो तॾहिं रुसवा कोन कयोमांसि, हाणे त मूंसां यारी अथसि, हाणे कीअं रुसवा कंदोमांसि, हाणे त ॾकींदोमांसि, हाणे त मूंसां हुनजो तालुक़ु आहे। त इहे ॻाल्हियूं सेखारीनि थियूं तव्हां असांखे त जेकॾहिं का ग़लती थी पवे त फ़ौरन तौबा ताइब थिजे ऐं तौबा जे लाइ पको पह कजे त आइंदा इन गुनाह जे तरफ़ न वेंदुसि, हमेशह जे लाइ छॾे ॾिनुमि। ऐं इंतिहाई अल्फाज़नि सां अल्लाह ताला जे ज़ात खे पुकारे शर्मसार थी करे उहे लफ़्ज़ क़ुर पाक ॾिना आहिनि। रब्बे इन्नी ज़लमतु नफ़्सी फ़ग़फ़िर ली, रब्बना ज़लमना अनफुसना, इहा तूं पढ़े, ला इलाहा इल्ला अंत सुब्हानक इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन, ये पढ़े अल्लाह तबारक व तआला माफ़ फरमाईंदो, तौबा में क़बूल फरमाईंदो। अल्लाह पाक खां दुआ आहे त ॿुधण सां गॾोगॾु आख़िरत जे लाइ निजात जो ज़रियो बनाए, अमल जी तौफ़ीक़ नसीब फरमाए। आख़िर